भारी ठंडा करत भाई ये साल। हाँ भाई, भारी ठंडा करत हे। रात के एक पइत सोथंव ना, दोबारा नइ उठंव मैं। अब मुतू लगथे त कइसे करथस भाई भिंडोल? बस वही बस टेंशन हे भाई। अच्छा ठंडा के बेरा मुतू लगथे साले ला। उठे के मन नइ करे, फेर का करबे, कइसनो करके उठे ल लगथे। हाँ भाई, हाँ, सही कहत हस। महूँ ल भारी टेंशन लगथे, अच्छा ठंडा के बेरा मुतू लगथे। हाँ भाई, सही कहत हस, भारी ठंडा करत हे रे साल। आज तो कार्तिक नहाय म मजा आगे बहिनी। हाँ बहिनी, सही कहत हस। आय, ए का चीज के आवाज हे भाई भिंडोल? का पता भाई। अबे टूरी मन के आवाज हे, वो पीछू कोती हवय। कहाँ सुसवात हव सुबह सुबह ले? सुसवात नइ हे टूरा हो, कार्तिक नहाय बर गे रहेन। कार्तिक नहाय अउ तुमन हा। तुंहर असन दरुहा नोहन टूरा हो। नहाय के टाइम म भुरी तापत हवा। ए, हमन दरुहा नोहन टूरी हो, हमन ते में बइठ के टाइम पास मोबाइल चलावत हन। हाँ, हाँ, वो तो दिखत हे, मोबाइल चलाथव तेन ह। चलो रे बहिनी हो, ए दरुहा में काम हो लगबो हमन ह। हाँ बहिनी, सही कहिथस तो चलो। टूरा मन दरुहा हे। ए टूरी मन हमर बेइज्जती करके चल दिस भाई, मोला जहर खाय असन लगत हे। कहन देख भाई, ओखर दिन बादर आहे। कहन दे नहीं, एखर बदला हमन जरूर लेबो। कइसे बदला लेबे भाई भिंडोल? कल हमन उखर ले आघू कार्तिक नहाय बर जाबो। अबे भिंडोल, एक दिन बाँचे तेखर बर कार्तिक नहाय जाबो कहत हस। एक दिन बाँचे त का होगे? ए टूरी मन के बेइज्जती ले तो बच जाबो हमन हा। हाँ भाई, सही तो कहत हस। चल ठीक हे, कल सुबह 4 बजे सबो के सबो नंदी तीर म मिलहा। हाँ भाई, हाँ, ठीक हे, ठीक हे। ए टूरा मन ला सुबह ले आ जा कहे रहेंव, अउ कोई कोई नइ आए हवय। अब मुही ला फोन लगा लगा के बलाय लगही सब कोई ला। Ten, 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 ten. कोन हे सुबह सुबह परेशान करत हे? हेलो। हेलो। हाँ भाई भिंडोल। अबे साले डेमचुल, तोला 4 बजे में आ जा कहे रहेंव ना, अभी तक नइ आत हे। हाँ भाई, हाँ, आथंव, आथंव, आथंव। अभी आ, तुरंत अभी। हाँ भाई, तुरंत आथंव, बिच्चे कह दे। चल ना बे, नहाबो बे। अबे साले हो, तुमन ला कै बजे बलाय रहेंव, कै बजे आवत हो तुमन हा? अउ अभी मैं फोन लगाय हंव, तब आवत हो तुमन हा। अब कइसे करे भाई, नींद पड़ गे रिहिस त। कइसे करबे, नींद पड़ गिस त? अउ टूरा करिया कइसे नइ आइस बे? अबे ओखर दाई ओला नइ भेजिस बे। चल ठीक हे, हमन नहाबो फेर, चला। मोला तो भाई ठंडा लगत हे भाई। अबे ठंडा उंडा कुछ नइ बे, खित बुड़बे त सब ठंडा भाग जही तोर। त एक पइत बुड़े बर हिम्मत रहिता तो। सही में भाई, भाई ठंडा लगत हे। भाई बनी नहान, बाद म आके नहाबो। चुप बे साले, हमर इज्जत के सवाल हे। टूरी मन आते होही, चल उखर आय से पहिली नहा लेथन हमन ह। मैं तो नइ नहांव भाई, मोर भाई ठंडा लगत हे। अबे ठंडा कहिथस बे, कहाँ ठंडा बे? देख, तुम्हर पानी छू के बतात हंव मैं ह। ए देख, कुछ नइ लगत, ठंडा उंडा कुछ नइ लगत हे। अबे ठंडा उंडा कुछ नइ करत, तुमन फालतू डर्रावत हव। चल ना भाई, तैं नहा, तेखर बाद हमन नहाबो। चल ठीक हे, मैं नहात हंव, ओकर बाद तुमन नहा, हाँ। हाँ भाई, हाँ, हाँ। चल अबे, मैं नहा डरेंव, तुमन नहावा अब। हाँ, मैं नहात हंव दानिस के। भारी ठंडा लगत हे भाई। अब मोर पारी हे का भाई? हाँ, तोर पारी, अब जल्दी नहा तहूँ हा। भारी ठंडा लगत हे भाई। चल आगी उगी बारथन यार, ठंडा लगत हे भारी। हाँ, टूरी मन के आत ला बही में आगी तापबो हमन। हाँ, आगी बरिस त बढ़िया लगिस भाई, नहीं फेर जीव छूटे असन लगत रहिस मोला। चल बस साला दरुहा होवा। अबे 5 बज गे, अउ टूरी मन कइसे नइ आथे बे कार्तिक नहाय बर? हाँ भाई, उही मन ल महूँ देखत हंव, कइसे नइ आथे। चला बहिनी, चला जल्दी, जल्दी नहाबो। कइसे वो टूरी हो? 4 बजे नहा डरथन कहिके भारी डींग मारत रहे ओ दिन हा। कइसे आज 5 बजे आवत हव? आय, टूरा मन आघू ले आज कइसे आ गे हे? बतावा, बतावा, बतावा ना। हमन तो तुम्हर से इसने मजाक कर रहेन टूरा हो। तुमन सहीच के पतियात हव, तुमन जाना। इसने मजाक मोर में मत करे करा, बता देथंव तुमन ला। तुम्हर चक्कर म सुबह सुबह नहाय ल पड़ गे हमन ला। ले ठीक हे, आज सुबह नहा लेता। आज हमर कार्तिक के आखिरी दिन हे, आज हमन ह ना खीर पूरी बनाबो। का कहेच, खीर पूरी बनाहूँ? हाँ रे, आज खीर पूरी बनाबो, तुमन ला खाए बर देबो। अरे वाह, तब तो मजा ही। हाँ भाई, हाँ, मजा ही आज तो। संगवारी हो, आज के वीडियो ला इहाँ तक रखथन। संगवारी हो, ये वीडियो जल्दीबाजी में बने हे, त अच्छा से कॉमेडी नहीं दे पाए हन। नेक्स्ट वीडियो में आप मन ला फुल कॉमेडी दे कोशिश करबो।